میرا دوست جیسس کی طرح نماز پڑھ رہا تھا، گیبریل الرومانی کی ناقابل یقین کہانی. اور جب میں نے کہا کہانی تو یہ ایک ایمان لانے والی کہانی کے ویڈیو پر ریاکشن ہے. ہے ہائے ہلو نمستے جی، ست سری اکال، السلام علیکم. میں ندھی شرما انڈیا سے، اور نہ کیول آج ہم ایک کہانی سننے والے ہیں بلکہ ایک ایکچوئل انٹرویو دیکھنے والے ہیں ایک ایسے انسان کا جنہوں نے اسلام کو قبول کر لیا، اور ان کا نام ہے گیبریل الرومانی. خیر، حضرت جبریل علیہ السلام جو اینجل جبریل ہیں ان کو گیبریل کہا جاتا ہے. کافی جیوز اور کرسچنز ایسے ہوتے ہیں جن کا نام ہوتا ہے گیبریل اینڈ اٹ سگنیفائز اینجل جبریل. تو مجھے پرسنلی یہ نام بے حد پسند ہے، اور ہم اس دنیا کے نواسی ہیں جہاں پہ دھرم کی بات اگر کی جائے تو کافی ڈبیٹ سننے ملتی ہیں، پر انہی ڈبیٹوں کے بیچ کوئی انسان اپنا ایک سچا نیک رستہ کھوج نکالتا ہے. انہی میں سے یہ ہمارے پیارے سے صاحبزادے ہیں جن کے ویڈیو پر ریاکشن ہونے والا ہے. میں بہت ایکسائٹڈ ہوں، خوش ہوں. ایک خوش نما انٹرویو کو آپ کے ساتھ بیٹھ کر کے ایکسپیرینس کرنے والی ہوں. ایک بار ویڈیو دیکھ لیتے ہیں، اس کے بعد تفصیل سے گفتگو کریں گے میرے دوست. میرے کو بھی بہت ساری ایسی باتیں ہیں جو آپ سے ساجھا کرنی ہیں، پر ایمان لانے والے واقعے کو دیکھنے سننے سمجھنے کے بعد. اینڈ آلسو ویڈیو کے اندر لکھا ہے میرا دوست جیسس کی طرح نماز پڑھتا تھا. اس کا مطلب پہلے یہ کرسچن ہوں گے پاسبلی، اور ہم سب جانتے ہیں کہ اسلام کے اندر حضرت عیسیٰ علیہ السلام یعنی کہ جیسس کرائسٹ کا کتنا بڑا رول ہے. وہ نبی رہے ہیں، پیغمبر رہے ہیں. عقیدے کے لحاظ سے آپ کی زندگی کیسی تھی؟ آپ کس پر ایمان رکھتے تھے؟ کس چیز نے آپ کو اپنے عقائد پر سوال اٹھانے پر مجبور کیا؟ اسلام قبول کرنے کے بعد آپ کو کون سے 3 بڑے چیلنجز کا سامنا کرنا پڑا؟ کیا مطلب اور کیا چاہیے؟ کیا کچھ باقی رہا ہے؟ میں نے یہ بھی کر لیا، وہ بھی کر لیا. مثلا مجھے پارٹی سے واپس آنا یاد ہے، اور اندھیرا تھا. میں بس دیواروں کے درمیان چل رہا تھا. میرا خون بہہ رہا تھا اور درد بھی بہت تھا. میں دروازہ کھولتا ہوں، وہاں بہت اندھیرا ہے. یہ پچھلی گلی یا باغ جیسی کوئی جگہ ہے. میں آسمان کی طرف دیکھتا ہوں اور وہاں ایک روشنی ہے. وہ یسوع کی طرح عبادت کر رہا ہے. السلام علیکم بھائی گیبریل الرومانی، ہمارے انٹرویو میں خوش آمدید اور ہماری دعوت قبول کرنے کا شکریہ. کیا آپ مختصراً اپنی زندگی سے متعلق ہمیں بتائیں گے؟ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. جزاک اللہ خیر. میں آپ کی دعوت پر شکر گزار ہوں اور یہاں آ کر بہت خوش ہوں. میں 1983 میں رومانیہ کے ایک مشہور علاقے ٹرانسلوینیا میں پیدا ہوا. بہت سے لوگ اسے اسی نام سے جانتے ہیں، اور میں ایک مخلوط عیسائی فیملی میں پیدا ہوا. مجھے 3 چرچز میں بپتسمہ دیا گیا تھا، کیتھولک، آرتھوڈاکس اور یونیٹیرین چرچ میں. کمیونسٹ حکومت کے دوران میری زندگی کا زیادہ تر حصہ رومانیہ میں گزرا، اور پھر اس کے فوراً بعد میں کینیڈا منتقل ہو گیا. پھر بعد میں نے اسلامی تعلیمات حاصل کی. اسلامی نفسیات کے مثبت نقطہ نظر سے کاؤنسلنگ اور ایکسٹینشنل کاؤنسلنگ میں بھی مہارت حاصل کی، اور یہ کام میں آج تک کر رہا ہوں الحمدللہ، اور میں اس کام کو پہلے سے زیادہ انجوائے کرتا ہوں الحمدللہ. عقیدے کے لحاظ سے آپ کی زندگی کیسی تھی؟ آپ کس پر ایمان رکھتے تھے؟ میں کہہ سکتا ہوں بہت چھوٹی عمر سے ہی مجھ میں خدا پر ایمان کا جذبہ تھا، زیادہ تر میری دادی کی وجہ سے. وہ بہت ہی زیادہ عملی کیتھولک تھیں، اور میں نے ان کے ساتھ بہت زیادہ وقت گزارا. میں اسکول جاتے ہوئے رک کر چرچ جاتا، عبادت کرتا، اور اپنے ساتھ اسکول جاتے کسی بچے کو لے جاتا. جیسے کہ میں زور دیتا تمہیں عبادت کے لیے آنا پڑے گا، گویا یہ میرے آس پڑوس میں ایک عملی تحریک تھی. اور پھر گھر واپس جاتے ہوئے میں دوبارہ چرچ جاتا. جب بھی میں سڑک پار کرتا بغیر کسی کی مدد کے ہر مرتبہ میں چرچ جا نکلتا. میں مذہب پر کافی عمل پیرا تھا. میں بائبل پڑھتا تھا. صرف یہی نہیں کرتا تھا بلکہ میں کلاسز میں شریک ہو رہا تھا، اور میری فیملی بہت حیران تھی کہ اتنی سی عمر میں میری لگن کا یہ عالم تھا. ظاہر ہے میری دادی بہت خوش تھیں. وہ کہتی تھیں تم ایک دن پادری بنو گے. وہ ہمیشہ مجھے پادری کے قریب میز تک لے جاتی تھیں. وہ بہت خوش تھیں اور انہیں مجھ پر فخر تھا. تو میں بہت دیندار بن گیا، اور مجھے بائبل کا خاصا علم تھا، اور میں مطالعہ، مشاہدہ اور تحقیق کرتا تھا. کس چیز نے آپ کو اپنے عقائد پر سوالات اٹھانے پر مجبور کیا؟ میرے خیال میں پہلی مرتبہ بھرپور شک کا سبب اپنے بوسنیائی دوست کمال سے ہونے والی ایک گفتگو تھی. مجھے یاد ہے میں فٹ بال میچ کے لیے جا رہا تھا. گرمیوں کا موسم تھا اور ہم گاڑی میں باتیں کرتے جا رہے تھے. ہم ان چیزوں کے متعلق کافی باتیں اور مباحثہ کرتے تھے، اور مجھے یاد ہے کہ وہ ناراض ہو گیا تھا. وہ کہنے لگا کیا تم واقعی ان عیسیٰ علیہ السلام پر ایمان رکھتے ہو جو خدا کے بیٹے ہیں؟ کیا تمہارا واقعی یہ ایمان ہے کہ وہ خدا کے بیٹے ہیں؟ اگرچہ مجھ سے کئی بار یہ سوال پوچھا گیا تھا، مگر اس وقت میرے اس یقین میں شک پیدا ہوا، اور در حقیقت میری فطرت بھی اس سے ہم آہنگ نہیں تھی. تو پہلی مرتبہ مجھے خود سے اور کسی دوسرے فرد سے مخلص ہونا تھا. میں رکا اور سوچا ایک سیکنڈ، یہ سب کیا ہو رہا ہے؟ لگتا ہے کچھ کمی ہے.
ہے مجھے مزید جاننا چاہیے. یہ ایک دلچسپ واقعہ تھا کیونکہ میں دباؤ ڈال رہا تھا اور وہ بھی مطلب میں اسے اس کے عمل سے دور کرنے کی کوشش کر رہا تھا اور وہ مجھے خدا کے قریب تر کرنے کی کوشش میں لگا تھا. مجھے ایک چیز یاد ہے, اس نے اپنی نماز کبھی نہیں چھوڑی, چاہے کچھ بھی ہو وہ نماز پڑھتا تھا. خواہ ہم کہیں بھی ہوں کوئی فرق نہیں پڑتا, نماز کا وقت ہو گیا تو نماز پڑھ لی. خواہ ڈاؤن ٹاؤن میں ہماری چہل قدمی ہو یا ڈانس کے لیے جا رہے ہوں, ہم ڈانس میں ہوتے وہ کہتا ہم باہر جائیں گے, آؤ آؤ وقت ہو گیا, اور مجھے اس کا انتظار کرنا پڑتا تاکہ وہ فارغ ہو جائے اور وہاں کوئی نہ آئے اور اسے پریشان نہ کرے. پہلی چیز جو میں سوچتا تھا, ایک سیکنڈ, یہ شخص یہ سب کیوں کر رہا ہے, اور دوسری چیز اس کی نماز کے انداز کا مشاہدہ کرتا. قدرتی بات ہے کہ مجھے اس سے پوچھنا پڑا. میں نے کہا بھائی ہم ڈانس کر رہے ہیں, لطف اٹھا رہے ہیں, ہم وہاں یہ سب کر رہے ہیں, مگر تم نماز پڑھنے لگتے ہو, مجھے یہ تضاد لگتا ہے. اس نے کہا نہیں, یہ اس لیے ہے کہ میں جانتا ہوں جو کچھ میں کر رہا ہوں وہ غلط ہے اور یہ خدا تک پہنچنے کا درست دروازہ ہے اور میں اس دروازے کو بند نہیں کر سکتا. اور در حقیقت اس بات نے مجھے سوچنے پر مجبور کیا. سچ تو یہ ہے کہ اپنی دینداری کو دیکھ کر مجھے اس سے حسد محسوس ہوا کیونکہ میں اتنا مخلص نہیں ہوں جتنا کہ وہ ہے, اور پھر بھی میں خود کو حق پر سمجھتا ہوں. اور اس شخص کو دیکھو کہ کتنا مخلص ہے. صرف یہی نہیں, ذرا دیکھو تو وہ نماز کیسے پڑھتا ہے. اور دوسری چیز جس نے عقلی طور پر مجھے جھنجھوڑا یہ تھی کہ میں بائبل پڑھ رہا تھا اور بائبل میں پیغمبروں کی نماز کی جو تفصیل تھی اسی طرح وہ نماز پڑھتا, جیسے اپنا چہرہ زمین پر رکھ کر. حقیقتاً ٹھیک ہے, بائبل میں ایسے ہی بیان ہوا ہے. یہ دلچسپ بات ہے کیونکہ رومانیہ کے لوگ بھی ترکوں کی نماز کا مذاق اڑاتے تھے اور کہتے تھے کہ وہ منہ کے بل گر جاتے ہیں, لیکن بائبل میں بالکل اسی طریقے کا ذکر ہے. گارڈن آف گیٹسمن میں درج تمام پیغمبروں اور پیغمبر عیسیٰ علیہ السلام کا طریقہ, وہ خدا کی عبادت کے لیے چہرہ زمین پر رکھتے تھے. تو اس مشاہدے سے پہلے میں یہ باتیں کسی حد تک جانتا تھا, میں نے اس کا پوری زندگی مطالعہ کیا تھا, لیکن کبھی یہ جڑا نہیں. لیکن اس دن یہ جڑ گیا. اور پھر کیا ہوا کہ آپ نے اس سے اس بارے میں بات کی؟ وہ صبح فجر کا وقت تھا, ہم ٹورنٹو کینیڈا میں تھے, ہم ایک کار خریدنے گئے تھے اور ہم میرے والد کے گھر کے باہر انتظار کر رہے تھے. فجر کا وقت تھا اور وہ نماز پڑھ رہا تھا. میں پانی انڈیلتا رہا, اس نے وضو کیا اور اب نماز پڑھ رہا تھا. میں وہاں بیٹھا سوچ رہا تھا یہ عیسیٰ علیہ السلام کی طرح نماز پڑھ رہا ہے. میں نے اسے کہا بھائی تمہیں پتا ہے تم لوگ کس کی طرح نماز پڑھتے ہو؟ اس نے کہا ظاہر ہے مجھے پتا ہے کیونکہ عیسیٰ علیہ السلام مسلمان تھے. تب میں نے کہا نہیں, کیا ہو گیا, یہ تم کیا کہہ رہے ہو, وہ عیسائی تھے. اس نے کہا نہیں, وہ کیسے ہو سکتے ہیں, اس وقت عیسائی مذہب نہیں تھا. تم انتہائی حد تک جا کر بھی انہیں زیادہ سے زیادہ یہودی کہہ سکتے ہو, ٹھیک ہے, کیونکہ نسلی طور پر وہ وہی تھے, لیکن اس زمانے میں عیسائیت نہیں تھی. اور میں سوچنے لگا یہ ٹھیک کہہ رہا ہے, مجھے سچ ماننا چاہیے, یہی حقیقت ہے. اور ہم اس طرح نماز کیوں نہیں پڑھتے؟ تم نے کبھی پادری کو سجدہ کرتے نہیں دیکھا؟ مطلب عیسائیت میں کچھ فرقے ایسے ہیں جو اب ایسا کرتے ہیں. تو یہ ایک زبردست دھچکا تھا. مجھ میں ایک بڑا شک پیدا ہو کر ایک ایسے نقطے پر جا پہنچا کہ بالآخر میں نے عیسائیت چھوڑ دی. اور غالباً یہ وہ چند واقعات تھے جنہوں نے مجھے عیسائیت چھوڑنے پر مائل کیا. کچھ مباحثے جو میں نے کیتھولک ہائی اسکول میں اپنے مذہبی اساتذہ کے ساتھ ٹرینٹی کے تصور کے بارے میں کیے, ان مباحثوں نے میرے شکوک مزید بڑھائے, جو کہ اچھا ہوا کیونکہ کم از کم اب میرے لیے پہلی چنگاری چل چکی تھی. میرا ایمان تھا کہ خدا موجود ہے, لیکن جیسے کسی شے کی کمی تھی. ٹھیک ہے, میں خدا پر ایمان رکھتا ہوں, مگر عقلی فطرت پرست ڈیسٹ بھی یہی کرتے ہیں, وہ بھی خدا کو مانتے ہیں. کسی چیز کی کمی تھی. نظام کہاں ہے, مجھے اس پر کیسے عمل کرنا ہے, ہدایت کہاں ہے, یہ میری اس دریافت کا اگلا مرحلہ تھا. لیکن میں نے عیسائیت کو چھوڑ دیا. عیسائیت چھوڑنے کے بعد آپ اسلام کے قریب کیسے آئے؟ میں بالکل ایک نوجوان تھا. میں ایک فٹ بال ٹیم میں سپر اسٹار تھا. اخبارات میں میری خبریں چھپتی تھیں, لیکن میں خوش نہیں تھا. مثلا مجھے ایک پارٹی سے واپس آنا یاد ہے, مگر یہ چیزیں بھی اب سکون بخش نہیں تھیں. میرا دل بھر چکا, کلب سے اچاٹ ہو گیا. میں تب بھی ان چیزوں سے تھک چکا تھا. مجھے عورتوں کی خواہشہ پرواہ نہیں تھی, مجھے اپنی گاڑیوں کی پرواہ نہیں تھی, مجھے ان سب چیزوں کی پرواہ نہیں تھی, خواہ ہوں یا نہ ہوں. میں گھر جاتا اور اپنے بستر پر لیٹ جاتا, چھت کی طرف دیکھتے ہوئے سوچتا کیا مسئلہ ہے اور کیا چاہیے, کیا کچھ باقی رہا ہے. میں نے یہ بھی کر لیا, میں نے وہ بھی کر لیا, میں خوش نہیں ہوں. اور پھر ایک رات میں نے یہ خواب دیکھا جہاں میں ایک بار پھر ایک پارٹی میں ہوں, اپنے آپ میں مگن ہوں اور اس لڑکی کے پاس سے گزرتا ہوں اور وہ چاقو نکال کر مجھ میں گھونپ دیتی ہے. اور یہ بہت واضح تھا, بہت حقیقی تھا. میں نے درد محسوس کیا, میں نے بلیڈ کی ٹھنڈک محسوس کی اور اندھیرا تھا. میں بس دیواروں کے درمیان چل رہا تھا اور ایک دروازہ آیا. میں دروازے سے گزرتا ہوں اور میرا خون بہ رہا ہے اور درد بھی ہے. اور پھر میں دروازہ کھولتا ہوں, وہاں بہت اندھیرا تھا. وہ پچھلی گلی یا باغ جیسی کوئی جگہ تھی اور میں آسمان کی طرف دیکھتا ہوں اور اس اندھیرے میں ایک روشنی تھی اور بس میری روح نکل گئی اور اس کے ساتھ ہی میری آنکھ کھل گئی. میں جاگا, میں پسینے میں شرابور اور رو رہا تھا اور میں روئے جا رہا تھا. میں بالکل ان کی طرح تھا جیسے مطلب جب آپ خود کو روک نہیں پاتے. میری پہلی سوچ یہ تھی کہ کچھ ہوا ہے, یہ ایک نشانی ہے. میں اپنے بھائی اور ماں کو دیکھنے گیا, انہیں چیک کیا, سب ٹھیک ہے. میں واپس گیا, میں بس رو رہا تھا, روئے جا رہا تھا اور میں پورا پسینے میں بھیگ چکا تھا جیسے کسی نے مجھے تالاب میں ڈبویا ہو اور میرا پورا بستر گیلا تھا. میں نے سوچا کہ میں باتھ روم گیا تھا اور حقیقتاً میرے ساتھ کبھی ایسا نہیں ہوا تھا, لیکن میں جانتا تھا کہ مجھے کچھ کرنا ہے. میں جانتا تھا جیسے خدا مجھے بلا رہا ہے اور میں اپنے انتخاب کی بنیاد محض ایک خواب کو نہیں بنا رہا, لیکن میرے لیے یہ بہت گہری اور ذاتی چیز تھی. جیسے ایک بار میں نے حضرت عیسیٰ علیہ السلام سے متعلق خواب دیکھا تھا. یہ بہت دلچسپ تھا کیونکہ میں انہیں گاڑی میں لے جا رہا تھا. وہ پچھلی سیٹ پر لیٹے ہوئے تھے, تھک گئے تھے.
उन्होंने जलेबिया पहन रखा था, तोप। उन्होंने एडिडास के रनिंग शूज पहन रखे थे। मैं जानता हूँ ये एक अजीब ख्वाब है। वो मुझसे कह रहे थे, मैं थक गया हूँ गैब्रियल, तुम जानते हो मैं थक गया हूँ। मैंने गाड़ी रोकी और सब लोग इनके पास आ रहे थे। ओह ईसा अलैहिस्सलाम, खुदा। वो मुझे देख रहे थे और लोग गाड़ी के गिर्द जमा होने लगे, जैसे जब कोई शख्स मशहूर हो तो होता है। और उन्होंने मुझसे कहा, इन्हें देखो, ये समझते हैं कि मैं खुदा हूँ और मैं थक गया हूँ, मैं यहाँ थक कर लेटा हूँ और ये समझते हैं कि मैं खुदा हूँ। ये वाकई बहुत वाज़ेह था। मैं अपने इस्लाम के इंतखाब की बुनियाद इस ख्वाब या इस जैसी किसी चीज़ पर नहीं रखता। नहीं, लोग इन बातों का दावा करते रहते हैं, लेकिन ये चीज़ें दूसरे लोगों के लिए भी अहमियत रखती हैं। उन्हें यह समझने की ज़रूरत है कि खुदा जोर दे रहा है। मतलब ये नहीं कि जो दिखाई दिया वैसा ही हो। खुदा आपका दिमाग खोल रहा है सवाल करने, समझने और मजीद आगे देखने के लिए। और इसी चीज ने मुझे अगले मरहले तक पहुंचाया, जहां मैं जानता था कि मुझे कुछ करना है, और एक ख्वाब के बाद मैं जान गया था। मज़ीद किस बात ने आपको इस्लाम की तरफ राग़िब किया? मुझे याद है पहली बार कुरान सुनना, और ये इतना दिलकश था कि मैं इसका गर्विदा हो गया था। मैं इसका मतलब नहीं जानता था, मैं बिल्कुल अनजान था। मैं उस वक्त अरबी नहीं समझता था, लेकिन उस तिलावत ने मेरे दिल को छुआ। और इस्लाम को समझने के बाद मैंने महसूस किया कि ये कोई नई चीज़ नहीं थी। मैंने महसूस किया कि ये आलमगीर है, गोया ये एक तसलसल है। मैंने खुद को बदलता हुआ नहीं बल्कि एडजस्ट करता महसूस किया। तमाम अंबिया को, पुराने और नए सहीफे को जानते हुए मुझे यूं लगा जैसे इस्लाम बस आखिरी सहीफा है। और फिर आखिरकार ये समझना कि इस्लाम इस पैगाम का तसलसल है, एक माकूल बात है। जैसे कि पहले था ला इलाहा इल्लल्लाह, मूसा रसूलुल्लाह, ईसा रसूलुल्लाह, नूह रसूलुल्लाह, इब्राहीम, और अब ये है ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। वही चीज़ है। इसमें एक हिस्सा वही है जो ला इलाहा इल्लल्लाह है, और दूसरा हिस्सा बदल रहा है, जिनमें नबी तब्दील हुए हैं। ये लाजवाब बात है, वह चीज़ है जो माकूल लगती है। आखिर ऐसा क्या हुआ कि आपने मुसलमान होने का फैसला कर लिया? मुझे याद है मैं पहले ही यूनिवर्सिटी में था, पहले यूनिवर्सिटी, वहाँ मैं कमाल से दोबारा मिला। वो लाइब्रेरी में था, और उस वक्त इंटरनेट सिर्फ मखसूस जगहों पर होता था। मैं मौत के बारे में एक वीडियो देख रहा था, और ये अहमद बखातर की नशीद थी, लास्ट ब्रेथ। एक छोटी सी एनिमेशन थी, ये मौत से मुतालिक थी। मैंने इसे देखा और एक बार फिर उसका मुझ पर इतना असर हुआ कि अगर मैं कल मर जाऊं तो क्या होगा, मैं किसके लिए ताखीर कर रहा हूं। वैसे मैं उस वक्त तक मैं पहले ही हर रात कुरान पढ़ रहा था। एक सफ़ा मैं बहुत पुरजोश था। मुझे याद है कि ये एक तरह से मेरी आदत थी। मैं हर रात तकरीबन थोड़ा थोड़ा पढ़ता था। मुझे यूं लगता था जैसे ये मेरे और कुरान के दरमियान एक बहस है। गोया मेरे ये तमाम सवालात हैं, और यूं ये सफ़ा पढ़ रहा हूँ, गोया जवाब आ रहा है। गोया मैं अपने जहन में मजीद सवालात पूछ रहा हूँ। मैं कह रहा हूँ नहीं, और फिर दोबारा अगला जवाब आता है। क्या ये सब कुछ इस्लाम से पहले होता था? हाँ, और फिर मैं घर वापस जाता, मुझसे मजीद इंतजार नहीं होता था। कुरान मेरे बिस्तर के बिल्कुल पास होता था, मैं पढ़ता था, और ये तकरीबन एक लड़ाई की तरह था। और कई बार मैंने हकीकतन महसूस किया जैसे ये मुझसे बात कर रहा है। मैं जानता हूँ कि लोग सोचते थे आखिर ये क्या है, लेकिन जैसे ही मैं उठा और जो कुछ भी हो, मेरे जहन में जो भी होता, यानी मैं किसी सवाल पर सोच रहा होता और इसे खोलता, तो ये वहीं से खुलता और उसी सफ़े पर जवाब मौजूद पाता। और इससे आपको ये एहसास मिलता है कि क्या हो रहा है, जैसे अल्लाह आपको देख रहा है, अल्लाह बात कर रहा है। इसीलिए बाज़ उलमा कहते हैं अगर तुम अल्लाह से बात करना चाहते हो तो दुआ करो, अगर तुम चाहते हो कि अल्लाह तुमसे बात करे तो कुरान पढ़ो। इस्लाम की तरफ आपके सफ़र के आखिरी मराहिल क्या थे? अस्सलामुअलैकुम भाई और बहनों, हमने देखा है कि हमारे 80% नाजरीन बाशुमूल इस वीडियो के ने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है। जैसा कि आप जानते हैं हम एक गैर मुनाफा बख्श तंजीम है और हमने अपनी वीडियोस पर एड्स बंद रखी हैं, लिहाजा हम सिर्फ इसलिए कह रहे हैं ताकि सच्चाई को फैलाया जाए। ये एक छोटा सा अमल लग सकता है, लेकिन इंशाल्लाह ये बहुत से लोगों के लिए रहनुमाई का जरिया होगा। आइए अब सब्सक्राइब बटन पर क्लिक करें और एक साथ चलें अब्दियत की तरफ। इस्लाम की तरफ आपके सफ़र के आखिरी मराहिल क्या थे? मैं एक दिन उठा और मैं शदीद अफसरदा था। मैंने अपने जहन में कहा कि तुम किस चीज़ का इंतज़ार कर रहे हो, तुम जानते हो, तुम्हें मालूम है, ये सच है। मैं यूनिवर्सिटी गया और मैं अपने दोस्त कमाल से मिला। मैंने कहा मैं चाहता हूँ आज रात तुम मेरे घर आओ। मजीद कहा कि मुझे किसी काम में आपकी मदद चाहिए। तो उसने पूछा तुम ठीक हो? मैंने कहा बस तुम्हें आना है। उसने कहा ठीक है, कोई मसला नहीं, मैं आ जाऊँगा। उस वक्त इम्तिहानात हो रहे थे। मैं अपने घर की बालाई मंजिल में कुछ लोगों के साथ पढ़ रहा था। तब कमाल ने नीचे से मुझे आवाज़ दी, मैं आ गया हूँ। तो ठीक है, मैं नीचे आता हूँ। तो मैं नीचे गया, रात हो चुकी थी और मैंने बस उसकी तरफ देखा। उसने पूछा क्या हुआ भाई, आप ठीक तो हो? मैंने कहा मैं मुसलमान होना चाहता हूँ। उसने कहा मैं जानता था। उसने कहा मैं जानता था। मैंने कहा क्या मतलब? कहने लगा क्या तुम्हें वो लंबी तरावी याद है जो हमने इकट्ठे पढ़ी थी? उसने कहा मैं सजदे में अल्लाह ताला से दुआ मांग रहा था कि ये लड़का आपको ढूंढ रहा है, इसकी इस्लाम की तरफ रहनुमाई करें, इसे इस्लाम के लिए कबूल कर लें। उसने सिर्फ इतना कहा मेरे साथ पढ़ो। मैं पहले ही जानता था क्या कहना है। जब मैंने कलमा शहादत पढ़ा तो मुझे लगा कि उन अल्फाज के कहने से मुझसे बोझ हट गया है, और उसी रात मेरी नींद बिल्कुल मुख्तलिफ रही। आपके इस्लाम कबूल करने पर आपके ख़ानदान और आपके आसपास के लोगों का क्या रद्द-ए-अमल था? मेरा ख्याल है सबसे पहले मैंने अपनी माँ को बताया था। वो काफ़ी फिक्रमंद हो गई थी क्योंकि उनके भी वही तासुबात थे जो मेरे हुआ करते थे। मैं समझ सकता था। हम शुरू में बहस करते थे और वो इस्लाम के बारे में तौहीन आमेज़ बातें कहती थी। मैंने इंतहाई दिफाई रद्द-ए-अमल ज़ाहिर किया।
अक्लमंदी नहीं दिखाई, मैंने उनके साथ सख्त रवैया अपनाया। और सुभान अल्लाह, मेरे ख्याल में मेरा इस्लाम लाना सिर्फ अल्लाह ताला की नेमत है, क्योंकि मैंने कोई अच्छी मिसाल कायम नहीं की थी। हालांकि उन्होंने तब्दीलियाँ महसूस की थी, लेकिन मैं अपने इंतखाब के बारे में बहुत पुरजोश था। और सुभान अल्लाह, आखिरकार उन्होंने किताबें मांगी और कोशिश की, और शायद वो मेरी तरदीद करने की कोशिश कर रही थी या मुझे गलत साबित करने की, और नतीजतन उन्होंने इस्लाम कबूल कर लिया। वाकई मेरे इस्लाम कबूल करने के तकरीबन 1.5 साल बाद ये एक बड़ा झटका था, क्योंकि मुझे इसकी तवक्को नहीं थी। और फिर मैंने अपने भाई से कहा। मेरे भाई का रवैया काफ़ी नापुख्ता था, क्योंकि वो मेरा मजाक उड़ाता और मेरे इंतखाब की वजह से काफ़ी नाराज़ था, क्योंकि मैं बदल गया था। जो काम मुझे पहले पसंद थे अब नहीं करना चाहता था। और शायद अपने वालिद को मैंने सबसे आखिर में बताया, उन्होंने कोई परवाह नहीं की। और मुझे याद है मेरी दादी, उन्होंने कहा, मैं हमेशा सोचती थी कि तुम पादरी बनोगे। मैंने कहा मैं नहीं बन सकता, और मैं उनसे बात कर रहा था। उन्होंने कहा, तुम्हारी बात माकूल है, लेकिन मेरे लिए मुमकिन नहीं, मेरी परवरिश इस तरह हुई है। मैंने कहा, लेकिन देखें बाइबल क्या कहती है। उन्होंने कहा, मैंने कभी बाइबल नहीं पढ़ी। उन्होंने कहा, मैं सिर्फ वही सुनती हूँ जो पादरी कहता है, लेकिन आप कम अज कम बाइबल की बातों पर यकीन तो रखती हैं। कहने लगी, इससे फर्क नहीं पड़ता, क्योंकि मैं बदल नहीं सकती। क्या इस्लामी इबादत जैसे कि दिन में 5 बार नमाज पढ़ना या पूरा महीना रोज़ा रखना शुरू में आपके लिए मुश्किल था? सच पूछें तो शुरू में नमाज मुश्किल नहीं थी, लेकिन मेरे ख्याल में मेरे तर्ज ज़िंदगी की वजह से मुझे आदत नहीं थी। मैं नमाज में शामिल हो जाता या रात को नमाज पढ़ता इसी तरह, लेकिन फजर हमेशा वक्त पर पढ़ता, क्योंकि मैं हमेशा सुबह जल्दी उठता था। तो मेरा ख्याल है पूरा दिन मैं थोड़ा मसरूफ़ होता था, लेकिन बहुत जल्द मैंने खुद को ढाल लिया। ज़िंदगी में नज़्म ज़ब्त बहुत ज़रूरी था, और इस्लाम आपको वो नज़्म ज़ब्त देता है। तो मुझे लगता है कि मैं इसमें बाआसानी ढल गया। रोज़ा रखना आसान था, मैं नहीं जानता, मुझे बहुत पसंद था। इस्लाम कबूल करने के बाद आपको कौन से 3 बड़े चैलेंजेस का सामना करना पड़ा? पहले नंबर पर सपोर्ट है, और आखिर में हम सब समाजी मखलूक हैं। हमें प्यार चाहिए, हमें ताल्लुकात चाहिए, हमें कबूलियत की सराहे जाने की ज़रूरत होती है। हमारे जज्बात हैं, और अब आप अपने ख़ानदान के ख़िलाफ़, अपनी बरादरी के ख़िलाफ़ जा रहे होते हैं, और लोग आपको छोड़ देते हैं, और फिर आप मुस्लिम बरादरी से मिलते हैं जो आपके साथ वैसा ही सलूक करते हैं। दूसरे नंबर पर मैं कहूँगा तरक्की को जारी रखना, रूहानी और फ़िक्री तरक्की। मेरे ख्याल में बहुत से लोग शहादत पर रुक जाते हैं, तो इस्लाम से पहले वो तलाश करते हैं, पढ़ते हैं, लेकिन मुसलमान होते ही उनकी तरक्की रुक जाती है, मज़ीद इल्म हासिल नहीं होता। और आखिर में मेरे ख्याल में शादी, क्योंकि इंसान को मोहब्बत और सोहबत की ज़रूरत होती है। हम इसका इजहार मुख्तलिफ अंदाज में करते हैं, इस्लाम से पहले गालिबन हराम तरीक़ों से, और अब आपको बताया जाता है कि इसकी इजाज़त नहीं है, लेकिन आपकी ख्वाहिश होती है किसी से ताल्लुक़ और रिश्ता बनाने की। और ज़्यादातर मजहब बदलने वाले जब इस्लाम में आते हैं तो पहला काम वो जो करना चाहते हैं वो शादी है, और ये करना सबसे मुश्किल चीज़ है ना। तो मेरे ख्याल में ये 3 मसाइल वो बुनियादी मसाइल हैं जिनका मुझे तजुर्बा हुआ, और मैंने दूसरों को भी इनसे गुजरते देखा है। मुसलमान होने के बाद आपको किस चीज़ ने सबसे ज़्यादा मुतासिर किया? सफ़र करना ज़बरदस्त चीज़ थी, और मुख्तलिफ सकाफ़तों का तजुर्बा करना। भाईचारा देखते हैं, जो उम्मत का तसव्वुर है वो तसव्वुर किसी और चीज़ में मौजूद नहीं, वो रूहानी भाईचारा और अखुवत मौजूद नहीं है। आप बतौर ईसाई किसी दूसरे मुल्क जाते हैं और आप चर्च जाते हैं, लेकिन कुछ तस्लीम शुदा चीज़ों के साथ। बहसीयत मुसलमान आप दुनिया में किसी भी जगह जा सकते हैं, तमाम इख्तलाफात के साथ, कहीं भी, और आपका रुख एक ही किबला की तरफ होता है। आप वही कुरान पढ़ते हैं, आपके पास वही भाईचारा होता है, आप वही अस्सलाम वालेकुम कहते हैं। और मैं अफ्रीका के उन ममालिक में गया हूँ जहाँ हमारे साथ अफ्रीकी निज़ाद अमरीकी होते हैं, वो होटल से बाहर निकलने की हिम्मत नहीं करते थे, और मैं फजर के वक्त निकल जाता था, और कुछ अफ्रीकी भाई मुझे वापस छोड़ देते थे। मुझे नाश्ता देने के बाद हम इकट्ठे नमाज पढ़ते थे, इकट्ठे कुरान पढ़ते थे, और लोग मुझे देखते थे। होटल वापस आते उनके साथ हंसते हुए। मैं जुबान नहीं जानता था, लेकिन हम जुड़ सकते थे। अफ्रीकी मुझे अफ्रीकियों के साथ देखकर हैरान होते थे कि ये क्या है, और एक लफ्ज़ वो कहते थे, आप ये कैसे करते हैं? मैं कहता था इस्लाम, सिर्फ एक लफ्ज़ इस्लाम। और मेरे ख्याल में ये एक मौजज़ा है, मुझे नहीं लगता ये किसी मौजज़े से कम है। लोग वाकई अपनी आंखें खोलना चाहते हैं और अपने तासुबात से छुटकारा पाना और सिर्फ हकीकत देखना चाहते हैं। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वो कौन सी सिफ़त है जिसने आपको सबसे ज़्यादा मुतासिर किया? नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशा किसी न किसी तरह अपने मुखातिब लोगों के मुताबिक खुद को ढाल लेते थे। ये उनकी एक हैरत अंगेज खूबी थी। उनका रवैया तमाम लोगों के साथ कभी एक जैसा नहीं होता था। वो हमेशा इंसाफ करते थे, लेकिन अगर कोई बच्चा उनके पास आता तो वो एडजस्ट करते थे। अगर सहरा में रहने वाला किसी बद्दू को मारने आता तो वो एडजस्ट करते थे। अगर पढ़े लिखे लोग उनके पास आते तो वो एडजस्ट करते थे। वो सबके लिए गुंजाइश पैदा करते थे। कोई औरत उनसे बात करती तो वो एडजस्ट करते थे। वो हमेशा अवाम की सतह पर आते, हत्ता कि अपना बोलने का अंदाज या रवैया भी तब्दील कर लेते, हत्ता कि लोग कभी एक ही सवाल बार बार करते, लेकिन उनके पस मंजर को जानते हुए वो उन्हें ऐसा जवाब देते जिससे वो बात समझ जाते, और इससे उन्हें आपस में जुड़ने और उनकी जिंदगी के लिए जरूरी तब्दीली लाने में मदद मिलती। मेरा ख्याल है ये बहुत जबरदस्त बात है।
मुझे इस्लाम के बारे में कोई अहम बात बताएं जो आप गैर मुस्लिमों को बताना चाहते हैं। मेरे ख्याल में इस्लाम के बारे में सबसे अहम बात गैर मुस्लिमों को ये मालूम होनी चाहिए कि इस्लाम कोई मजहब नहीं है, ये खुद एक ज़िंदगी है। अगर आप समझते हैं कि इस्लाम ज़िंदगी गुजारने का एक तरीका है, तर्ज ज़िंदगी नहीं, माज़रत शायद हमें मुहतात रहना पड़ेगा, तो ज़िंदगी गुजारने का यही तरीका है। आपके तमाम मसाइल का हल है और आपके तमाम वजूदी सवालात का जवाब है। हर इंसान के सवालात होते हैं। मुझसे ये ना कहो कि उनके सवालात नहीं हैं। जब आप बिस्तर पर लेटते हैं रात 11 या 2 बजे, आपको नींद नहीं आती तो आप इन तमाम मसाइल के बारे में सोचते हैं। इस्लाम इस दुनिया का हर मसला हल कर देगा। नस्ल परस्ती से लेकर बदनवानी तक सब कुछ इस्लाम ही हल कर सकता है। आप इस वक्त कौन से प्रोजेक्ट्स पर काम कर रहे हैं? मैं अभी 2 प्रोजेक्ट्स पर सबसे ज़्यादा तवज्जो दे रहा हूँ, जो कि तालीम और काउंसलिंग है, क्योंकि फिर वही बात है कि मैं इस्लाम में नया हूँ और समझने की कोशिश कर रहा हूँ कि मैं कहाँ फिट हो सकता हूँ, मैं उम्मत के कौन से मसाइल हल कर सकता हूँ। तो मैंने महसूस किया कि तालीम बहुत ज़रूरी है। अभी मेरी तवज्जो रोमानिया के लोगों, मुसलमानों और गैर मुस्लिमों को तालीम देने पर है। लिहाजा हमने रोमानिया की ज़ुबान में ऐसी किताबों का तर्जुमा किया है जिनका पहले कभी तर्जुमा नहीं किया गया। जैसा कि हम बात कर रहे हैं कि उनकी पहली तफसीर अल मुख्तसर फी तफसीर है। रोमानिया की ज़ुबान में कोई तफसीर नहीं थी और ये पहली तफसीर है जिसका रोमानिया की ज़ुबान में तर्जुमा किया गया। तो यकीनन ये बहुत बड़ा सदका जारिया होगा इंशाल्लाह। हमने कुरान और बहुत सी दूसरी किताबों का तर्जुमा भी किया है, बच्चों की क्लासेस, बालिगों की क्लासेस और बस इस्लाम की दावत अमूमन मुख्तलिफ गैर मुस्लिमों के लिए। तो आखिर में आप क्या कहना चाहेंगे? मुखलिस रहें। ये आपके काम में शायद सबसे मुश्किल चीज़ है। अहादीस की हर किताब का आगाज़ इस हदीस से होता है, इन्नमल आमालु बिन्नियात। आमाल का दारोमदार नियतों पर है, क्योंकि ये नियत है, खुलूस है, इखलास है। जैसा कि सुफियान सूरी रहमतुल्लाह अलैह ने फरमाया, मा अलजतु शैयन अलैहि अशद्दु मिन नियती। मुझ पर मेरी नियत से बढ़कर कोई मामला सख्त तरीन नहीं रहा। इखलास। अगर आप मुखलिस हैं, अगर आप वाकई खुदा को चाहते हैं, आप अल्लाह ताला को चाहते हैं, तो आप इसे तलाश कर लेंगे, इसे पा लेंगे। लिहाजा अगर आप मुखलिस हैं तो आप जिंदगी में जो कुछ भी करते हैं, मेरा ख्याल है आखिर में नतीजा हमेशा मुस्बत होता है। गैब्रियल भाई, इस खूबसूरत इंटरव्यू के लिए आपका शुक्रिया और उम्मीद है कि हम दोबारा मिलेंगे इंशाअल्लाह। बारकल्लाह फीक। अल्लाह आप पर रहम करे। अल्हम्दुलिल्लाह, आई फील रूहानी सुकून आफ्टर वॉचिंग दिस वीडियो। ये सच्ची बात है कि इस्लाम कोई मज़हब नहीं है, एक दीन है, ज़िंदगी जीने का तौर तरीका है। इस्लाम के अंदर मुख्तलिफ ऐसी चीज़ें जो वाकई में गुनाह हैं और आपको गुनहगारी की तरफ लेकर के जाती हैं, उन पे पाबंद है, उन्हें हराम कहा जाता है। कि जैसे कि आपको सिगरेट नहीं पीना है, ड्रिंक नहीं करना है, अल्कोहल कंजम्पशन 0। जिसने किया वो हराम कर रहा है। 40 दिन तक नमाज कबूल नहीं होती अगर आप शराब पी लेते हैं तो उससे दूर रहने की हिदायत दी जाती है। जिना करने तक को हराम बताया गया है, मतलब आप शादी करने, निकाह करने से पहले किसी और के साथ फिजिकल रिलेशनशिप में इंडल्ज नहीं हो सकते। और मुझे पर्सनली ये बात बेहद अच्छी लगती है। आप जिस्मानी तौर पे किसी से ताल्लुकात नहीं बनाते और आपका ध्यान नहीं भटकता। आप अच्छे से कंसंट्रेट कर सकते हैं, फोकस कर सकते हैं अपने लाइफ गोल्स पर। और शादी को भी सुन्नत बताया गया है, क्योंकि शादी वाकई में ऐसी होती है जो हमें बहुत सारे गुनाहों से बचाती है। हमको एक अच्छा सा लाइफ पार्टनर मिल जाता है, हम एक दूसरे के साथ अपना लव शेड कर सकते हैं, शेयर कर सकते हैं और हम भटकते नहीं हैं। ऐसा नहीं होता है इस्लाम के अंदर कि आप किसी भी इंसान के साथ फिजिकली इंडल्ज हो जाएं। आजकल वन नाइट स्टैंड का भी बहुत ज़्यादा बड़ा ट्रेंड है। यार ये मॉडर्निटी हमको किसी गलत ही डायरेक्शन में लेके चली जाती है। यंग पीपल स्टार्ट ड्रिंकिंग एंड हैंगिंग आउट गलत कामों के लिए, जो मैं बयां भी नहीं कर सकती कि कितने गलत होते हैं। और उस समय जब वो यूथ गलती कर रहा होता है, सपोज एक नाइट आउट पार्टी के अंदर कोई इंसान गया, उसने ड्रिंक कर ली और वो फिजिकली किसी के साथ इंडल्ज हो गया, तब उसे रियलाइज भी नहीं होगा कि उसने खुद के शरीर और आत्मा को कितनी चोट पहुंचाई है। बट वंस यू स्टार्ट गेटिंग दैट कॉन्शियसनेस, आपको सब रियलाइज होने लग जाता है। और अल्लाह जो है वो रहमान और रहीम है, वो आपके सब गुनाह माफ़ कर देता है। बड़े बड़े गुनहगारों को उसने माफ़ किया है। तो एक बार जो इंसान अल्लाह पर ईमान लेकर के आ जाता है ना, फिर देयर इज़ नो टर्निंग बैक। बस अल्लाह सुब्हान व तआला को थैंक यू कहने को दिल चाहता है। वेरी ग्रेटफुल कि आज मैं ज़िंदा हूँ, सांस ले पा रही हूँ, पैदल चल पा रही हूँ और इस काबिल हूँ कि इस पूरे समाज के अंदर एक बड़ा डिफरेंस क्रिएट कर सकती हूँ। और इंशाअल्लाह हम इस दुनिया को एक बेहतर जीने की जगह बनाएंगे, जैसे कि इन भाई साहब गैब्रियल अल रोमानिया ने बनाया।
اب آج جس لائف سٹائل پیٹرن کو یہ فالو کرتے ہیں اس کے اندر there is no drinking involved, no partying involved, صرف اور صرف سچ کی اور حق کی بات کی جاتی ہے. So that's appreciable and that is it for today. مجھے بے حد خوشی ہوئی ہے آپ سے مل کر کے، اور ہم ایسی ملاقات بار بار کرنا پسند کریں گے. آپ اپنا اور اپنے پورے پریوار کا خیال رکھیے گا ایسے بہترین ویڈیوز کے ساتھ. ہمارا رابطہ ہوتا رہے گا. So سبحان اللہ مائی فرینڈ. اللہ حافظ.